भाकर क्या? वाह, नेरा। हा। हमार निवाडो करगो तू तार मामा। ओर बेसकारो भाई करन म तोर कांदेर ऊपर पाडो। वा रे वा। पण तू कांदेर माई तेल छोडे लागो नी। हा, वा। तोर बुद्धी कना होत, मातो सम्राट आणि चुनो चोपडा लेगो। हा। बुद्धी कना होत तो। वा रे वा। ए, बोतो हो। आहा। ना केणो ये वात मा, का ना केणो तू माती सिनियर छी। हा, हा। नानक्या छू। शाबास। सिनियर, सिनियर कता नानक्या, नानक्या कछ। वा रे वा। नानक्या, नानक्या। हो। हा। पण बोलायचं नाही काय? हा। कशे बोलायचं मालम छ का? गोविंद पवार आवते चोना झिला वतारे सारू बोलाय। हा। अब वो पुढं बोलायचं नंबर दो रे, मन कसं। हा बा। हा। चल बेटो, तू तर काय कोई। घाबरियो को बिचारा, मन मार काय करो छूट बाबू। मुद्दे पर नंबर दे रे बोलाय तू। हा? 7,500 माटी आवच। आवच। ये प्यार झिगला वतारण कितने माई भुंगलो कोण दे बेटो के नंबर दे बोला बोले सर। कोणे? हा। ताकन वात छेनी। वा। ए, डोड मसाल्या। आहा। मसालो येच खाऊ। वा। पुराणे वात छ तारकन कर। छ। अगार मेला के पाटी पाडो कसेले जासे बा। कत मेले वो? झाडे पर। अन आज एक राजवाडो कत भांदे? लार। कुणसे किताबेत नाही? अरे, ओरो किताब अलग छ। हा। ओरो किताब अलग छ। कारण तो दुनिया सारी वेडेम काढोच रे। की काय केरो तो हेड बेटो मार। ओरो अलग तो अलग। हा। एरो कुणसो अलग। ये मार मोटो भिया छ ने। हा, हा। हेड बेटो ने कोण? तो काळो साम्या केरो। हा। हा। काळो साम्या क्यो। वा रे वा। जमाई यार। वा, वा। जमाई घरेन गे कछ। गे कछ। सासू म्हणून खुश वेगी कछ। अतरी जाड वेगी कछ। बेसरे लकड़ी लाई कछ। शिरा घोटी कछ। ओर माई सपळत सुपळत शेंबडो पडगो कछ। हा। सासू की कछ काय छोरी मुकम छ, काय हांडा हुंडा मुकम छ। काय भांडा मुकम छ। के मुकम छ का? अरे सोम्या। हा। सोम्या के कछ मग खाऊ निकल लागो। हा, वा। ए सोमली बाई। हा। उची काय कछ बाई सोमली कोई छ काय तर कोई छे अतगुण छ। अतरा मेंढे तम कत भेटे तेर तम? कत पडे तेर तम? अतरा पंक्ती ती माता सरदार हमार सामू चळका मारे वाळ कते ते तम? ए, मातो ते पर तमाती बोला, हवे रोड निको चळका मारो रे, चळ, चळ, चळ। आ वो लाइटे पर फुटी मारे ने मारे टाच रतो साई लोई बबाळा रोजे वेदे ने आए तो। अरे राम्या साम्या, राम्या साम्या, फळ गया, चळ, फळ गया। आहा, नाते नाते झांझरी पडी तो हमार निमित्त वाक्य नाही तो। ए, वेंडे। देखो, म अबे पूछो, नाते नाते झांझरी पडी, हमार बदनाम दे वाक्य। के? परेशान बेसो। ढेर मन काई के कोनी हो। हा? मन काई के कोनी हो। मनच का नाही करे? हाव। पण सम्राट सांभळ भजन काई के का बापेरो नाम गयेची रे, हिजडारो काम करेची रे। हा, हा। वात खरेच छ वो। हा। वात कोण खरेच छ? हा। बापेरो नाम गातानी जो बेट बेटा। हा। वाया करलामाचा। हा, हा। छोरी घरे लियामाचा। लियामाचा। छोरी लातानी एक चार दाड याडी बापे भरतानी रे। हा, हा। तांडरी वात सांभळतानी काही सास ससरेर घर पुई वेदाचा। हा, वा, जको ऊत मर क्या? सास ससरेर घर जातानी काही गोबर नाकू करायचं वन केव करत। हा, सहीच वर वात। आप? सहीच वर वात। वज्जा वात क्यो? अजी काहीच केलं लगा। हा, हिजडा। हा। हिजडा कना हुए ते कथे। हाव। हा। हाव। कना येनो ने पंगतवार माता समरा हुए वेणू। हिजडा लागो तोन चालो राम। हा, मातो समरा नाता काळका चोरा। ए, हिजडा लागो तोन चालो राम। यो। भिया, वा, वा। तमेन भजन करी तो यात्रा। हा। हा। नंबर देन बलाड़ो भिया। हा। भजन करी तमेन तो यात्रा। हा, हा। हमार भजन खुटगी तो म हेट उतरू छो काय। हा। हम आते बेसा माता। जावानी कती। समकाळी है। तोन केरो तो भिया नंबर देन बलाच, नायक लकडी लेन आय कच, मन छोडन तोन मारेवाळो छूं कच। हा। बस ये जाताना गुडी माई काई करो, कुछ नी हुआ। हा। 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 पण ई का बेसच की तेल छोटा हेट उतर कर आता, वो लोक को तो मरण हवा। हा, हा। जीना हवा। हवा। बस भजन छोड दे, खमत समकन का भटक जाय, ते बेसनी देखा। हा, पाकती बेसनी बगले माई। भजन मत वकत तो रे। काई वो आगावत की झाडे पर टांगे, काई राजवाड भटागे, काई न भटागे। वो देखे ना माईक माईक फुट जाय, कचरो कचरो फुट जाय। काई करोची रे गोविंद पवार, एवढी अरे बाबा। ए भिया, भिया। खत घुसलो को जाता रे। सारी रात। पण ए, सर को, का बापू? बापू, काई वाजाले केची, काई बिगर वाजालाच केची का? छता काम फतो कर, पडी रोटी खडी कर, काळे माते मनक्या हजार चुक जाय। हा, पण तू मत चुके। एकरी सेवा भाया म्हणा कुदान बेटो आंग। हा। तू सेवा भाया भक्ती काय बेसवत। आणि आत्यारे भक्ती नाही चाल री। येर कोण सर? येर बे चाल सध्या तू चाल तू। कसा? येर पासा होतो तर समज उतार मार मारावर उतार बे। तुम्हाला गुत्ताच। हा। अहो, मग काय समज छे तमे? हा। हे सांभाळ बेटा, बोल। हा। काय मला पुराण? शाबास। किताब छा। हा। कुंता देवीन कत्ता, हा। इंद्रप्रस्थ छोड्या, एकली मा छोड्या, माय छोड्या न बाप स्वर्गवासी रा। वेगो। पंच पांडव सर्व नदी किनार जातानी उत्पत्ति वेगे। हा, हा। इंद्र मुक्कामे को तिसरा दन उदय वेगो। हा। वो तो सर्व नदी माई हंगोळी किदे, 3 दन पाणी छेनी, पेटेन बाटी छेनी। हा। अब काई खाणो, काई पिणो करता रे के ना? ये पाटी भाई। भगवान सूर्यदेवेरो ध्यावा करेला, सूर्यदेवेरो। हा। कतरा को लोक आवन जावा। आहा। कतरा को बामण दाडी भेटन जावा। भेटन जावा। अब येनो खाणो कदी खराया? काई कर्या? हम वनवास भोगरे जगो भोगरे, पण लोकुन कदी खराया करा? सूर्यदेव अनुष्ठान करेला। नित्य नेमती सूर्यदेव अनुष्ठान करा आणि भक्ती करा। जरा सूर्यदेव क्यो, आहा। मार कला को तम अनुष्ठान किदे तो खर्च। वा रे वा। तमार भक्ती देखन म प्रसन्न वेगो छूं। जरा ना। तमार एक अन्य एक थाळी दीदू के सूर्यदेव। सूर्य पात्री। आहा। अरे पंच पांडव रे, पंच पांडव रे ना। आहा। हातो ना झुके निराया जा झुकाओ काई राम। आहा। ए पेटे जरा पागू पडाओ काई राम। झुके निराया जा झुकाओ काई राम। जना सूर्यदेवेरो ध्यान किदे। वा। सूर्यदेवेरो ध्यान किदे कदे सूर्यदेव प्रत्यक्ष वेगो। प्रत्यक्ष वेगो करतानी सूर्यपात्री देगो, सूर्यपात्री। वा, वा। अकाए तनारा चले गे बितोना। म्हसोबा सरीक मुंडेरो तो पुराणेरो नईन मालम छेनी। आहा। आहा। एवढी छोड देतानी भादर बंडा पिंपळ गडेरो पा। वा, वा। बाळे कलागो। आहा, आहा। 13 धिंडा बदी चार लढाई वेगी, इसे के के तो माका। आहा। अरे वा। एक नईन एक इतिहास। अच्छा, अंग्रेज कथा। आहा। सिनियर छे तू। आणि तू बोलरोची कथा। वो इतिहास आपणे खेळ कोणती? एक नवीन एक इतिहास बोला के तर भजन आता रुकवतो। नवीन इतिहास आवाज का? निका आयनी का? हा। आयनी का, तू काही बोलच होता लारा। हा। अक्का गोरमाटी बोलू तो वही सही। बापू कती बलाय बापू। आहा। तारी शिंपा सरीक मुंडेरो। आय लाग 12 न, समरा लाग मातो 13 न। जाय लाग 4 न। भजन बोले लाग 5 न। कत शिके तो कजळ्या कजळ्या सरीक मात्र गरबोळ्या हो। ए, हा? ए, माखव। इमेती आज याला मार पोत्या। आता मार ये भियान का मतलब वत्त सरे वत्त वर खपगारी काय खपगार जातो। मोटो भाई म्हणजे बापे थान कच। उ तारो मोटो भाई बापे थान काढ रहा, एक दाड़ म कपडा दुकाने गेतो। गेतो। मामा लागे नी? हा, हा। कपडा दुकाने वाळे क्यो? क्यो? मार मामार बर्थडे बा कपडा ले जाणो लागे, दो खादी। हा, हा, हा। नवीन आहे। कतरा मीटर? कतरा मीटर? 2.25 मीटर तर भाग्यो। हाव। पण तार मामा कतरा लांबो छ? 7 हात लांबो छ। उ काय क्यो? मार दुकाने म कदा सारी एक ताग्या फुटको तो कपडा मळे नी। मळे नी। जना वंदार मार कपडा दुकाने वाळो क्यो छ? क्यो छ? तार मामा मरगो सैत्री। वा। कपडा मळे नी। मळे नी। मांगी तुंगी चादर ढाकतानी काय ते बर्थडे तक करके अबे कपडा मळे कोणती वरण तू कधी बात मामा बात। मन वो संशय आली तार मामा रतो रकाने, हा। हे तार मामा टांगा हनु का छ? सरकारी कुत्रा लावला गेलो तू। तार मामा सरकारी हवलदार, हा। हा। हे तार मामा डान्स कुमार छ। डान्स कुत्री मार नाही मारत। हा। मेरा झटका उठतो का? सात कसे तारा पुढं मन क्या? हा। आची बच्चे भोजन बोल ले रो, खाय, हा, कर ले रो। हा, म्हणजे एक चीज बचा, हम नाचा किंवा कूदता, हा, हम पडगे तर हमें लागे नी। लागे नी। तू बोल तो अब तार हरका बोल वेगे। हा। नाचे नाचे में बदल को पड़गो कतो? पड़गो तो हमार बदनाम वेगो तो। हमार बदनाम उठेल के तांडेरो बदनाम उठेल छी। हा। गेतो म इंडी तांडे भजने वत कला को नंबर देन बला मेले ते। हा, हा। नाचे नाचे पड़गो। पड़गो। आता वत यादगिरी जना हमार बदनाम घालू करू जी कर बोल्या। ए, कति गयो याला मार पोत्या। या एवढी बेलदोनी रे हो। वरेशी लाव रे वन। देखलो रे माहिती हो। तारा मातो काय हुंदे बसला ते सगळे तक सगळे पास। ए, माहिती देखलो तू डोळा फाड फाडून देखलो। तू देखत तो देख का नाही, पण आज कजोळी घडतळ का मारी लाईट येत रे। वा रे वा। मैं भी तसे देखू आणि पवार साहेब, आज बगले बेस नाही। देख, जाम रे, जाम रे। पवार साहेब। आहा। अरे तू एवढी हा? वा रे वा। मग काय केलं का? मग असं परिमाणी म्हणते का? असं म्हणते तू नाही रे मग। हा, हा। वरेशी निघले नी। आहे नी, सारला आहे नी हो। हा। अबे, आया तो बुजू। हा, हा। आता। आता सोगो। हा, हा। आता सोगो, कोयना गावड्या सोगो, सोगो। अगल्या वात क्यों? वा। येनूर कला को राम थाळी मारता है ना, डुंग, डुंग, डुंग। हा। राम थाळी लायची तू? लायच नी। राम थाळी मारतो काय तो? ए, लाय तो काले। काले लाय तो आज अफजलपुर में येच खावच। एक सुके लाकडे काय मारतो खडम, खडम। कधी लायचे सो वाजा? वजा ते कोई? ए, तू फरफरा फरफरा हा पोराला हवे का म्हणजे मंत्री साव? नाही रे। पुरुषाने सरत रे वाजा। कमत तू। एक सुके लाकडे कुठे टमम, टमम, टमम। एकानो ताळ तोही भळच, काय थाळी भळच। आणि हमरे तर राम थाळी मारते, मुंडे ते डुडुम, डुडुम। शाबास रे, काका, एकदम यादगिरी भजन घेतो मग। हा। भजन घेतो, भजन लागती, लागती भजन। गामन तांडो दोई भळन रा। हा। गामन तांडो दोई भळन रा, પછી ये वणीन तांडो रा, ये वणीन गाम। गामेर माई मरगो छक्का। कोण? गामेर माई मरमेलो छक्का। हा। मनक्यार माई तीन मनक्याचा। फरक छ। मनक्यार माई तीन मनक्याचा। हा। एक माटी मनक्या। हा, हा। एक बाई मनक्या। हा। एक हिजडा छक्का मनक्या। हा। पण तू छक्का मनक्या मरमेला। हा, हा। छक्का मनक्या मट्टीन आपण पेटे जको काका, दादा, भेन, बाई, कोई कोई जामाने। जायनी। या आपण समाजाला जामाने। जायनी। कोण समाजाला आवच? हाव, हाव। छक्का समाजाला आवच, आते खमत छक्का धोकरच। हा, हा। फोटो सरकच। सरकच। आंगे मा चेपलू काढच। हाव। आणि मुंडो, मुंडो, मुंडो मारच का? हा। अब आये जको आयेची बेटा, दुबारा छक्का जन्मे आमत कर। करतानी के। छक्का न मारच। हा वा। नी रे, तू बी छक्कार औलादे मनवा दे हिमेलो छी काई? वो औलादे। क्या सुमारे छी? हा। वर्षक, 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 वर्षक। डोकरी काल हमार दा डोकरी लकवा मार के हालत कर रही थी। सब, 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 सब। ई चाय मत तो। हा, हा। ये तो मालम छे, ये चीजा पर पूछ को देखो। पहले, हा, तो केनी हम छेड़ानी। हावा, हावा। एक बात करानी, एक बार छेड़ना के उन्हें इंचू नहीं पाणी काय से छोड़ानी। हा, रात है ना आपण छोड़ानी। तांडेवर एकच गोळी चार मानवी कानी। अतरे छोड़ानी। छोड़ेवाळा तो छेनी मालम, हा, छेनी। ई लागी तार सात तार निकल लगू। आज मालम छेनी। हावा, हावा। आज मालम वच्छा मर्दान की। हा, हा। यूट्यूब चालू, यूट्यूब अत्ते लोक कोनी? हावा। इनी स्टेट बाय लोक देखते रच, कुणसो करेक्ट बोलच, कुणसो तप बोलच करतानी क्या? छाया, छाया। आप? हा। धना तारे मामारिया। हा। अजोरिया। हा। अरे मर चढ़ी घालू चुकोरिया। मन त्री चाय तो ई, हा, छेड़िया। अरे मग कना फोडी घाले। हाव। कना सळगे, कना सळगाय। कना अंग सळगे। हा। खिशेमेती फोडी भात कना आय। आणि ये भेसी बदे हाय कना मुंडी घाले भेसी। घना तारे मफारी आज चोरी। राजू मामा, गोविंद पवार आवतो आव कानी रे। हाव। तू कसे नाही वरला मरे। काई केस मत पण एवढी कमत। अगड्या काई केव तू? पाच दे दू चाफा दिने छ। हवा नसा मिठास। ए, सांभाळ, सांभाळ। राजू मामा, तू, हा, पुराणिक छी रे। हाव। कोने कलरी कोणती, तो कलरी कोणती, तोर बी कलरी कोणती। तार मामा सांभाळ रे, सांभाळ रे, पुराणे वाटण लबाडी नाही केलो। हा, हा। पच पंच पांडवर, वा, सर्व नदी लगा रते मै के कोनी। हा, हा। चालन घेत गेलो तू। आ? चालन घेत गेलो। सर्व नदी लगा जातानी तांडेवाळ वाट लगा देतानी सर्व नदी ती होटो आवाचा, तमा रता ती होटो आवाचा। हा। ए भुंगळे। ओई रता कोण छ? इंद्रदेव पाच रता देवाळच। पाच रता देवा, पाची रता माई पांडव दंडलवाळ सैनिक लेतानी म्हणून बंद पडले। काय दनारा चल्ले गे बितना। बंधू बाळा, आज भेने भतीजी शेजारी नान मोर। भुक्या तो कम है। केट किळे को भुक्या। चव्हाण पवार। इनमें सगाई हिजो घर। पाणी हमारे ना 27 भाई भळन होळी बाळे कुपळा गडे पर भाई भाई करन होळी पर कूदो तो नाचो। जातेन का भेळे कोनी। ये पर कोई विषय मत ज्ञान दो। जना पांच बळद क, गावडी क, भेसा क, गेड्डा क दिने। ये दिने आलम भिकार दी भाई, भाई, भाई माई वेगी रे सगाई। वो वेगी जवानेर छोरी। आलार छोरा काढब। वो काढेन कत केतो झेंडी झोले माई धसगो। 3 वरस लागो कोनती, 3 वरस। भुंडे भना भना किदे। छेनी जो वाते वेगी। कतरा दाड़ी झेंडी झोर करन तो मालम काई? आपण काय खावाचा खजुरा, खजुरा। वो ना, वो खजुरा ना, अशी छोल आतेती, 12-12 कोसे लगा, झेंडी छोल कचो। जना, कतराक दाड़ कलागो, अत्त ये काटार माई, कतराक दाड़ भूको पड़ो, कतराक सुतरो। एक दाड़ होते भी मन का, मन भुंडे जावा, अन मन पकड़े जावा। कारण के ताणी, ई वेताणी भार निसरो, जना से सगळो मळो, 10-20 तांडे से गोळा वेगे। गपसा को कलागो, एन दांड भांदे। जना दांड भांदे तो आपण कलागो तेली पट्टी माणसेन आय अन खालेन जाय। पण ई वात का, जे काना जातेर छोरीन 1 रुपया जापा आणि भुक्यार छोरीन 1 रुपया कम। ई जन्मांतर रे रेणु, कारण के ताणी वाते हीच जना। तम कते कते काई केरे तो मन काई कळेनी ला। जना, देखो, जाटो हमारो, भुक्या वाळो। बाणो हमारो, भुक्या वाळो। मुणावत भुक्या। ये चार जाते हमार माईती चुलो पूजन उनुन टाळेचा। जना उनुर छोरी हम लेरेचा, उनुन हम देरेचा। का? ई लारे काळेन वात मेली दो। एकाद मारग पकड़ेन हमनेन बताओ, अते वते मत करो। कारण के ताणी मत करो, हात जोडी विनंती। जना वेगी भीमानाथ कुंभलगडे पर आयो, होळी बाळो। ओर लार नायकडा वेते, काई वेते कोनी, एक कत वेते। इनो ठिकाणो तो एक कतेरो छे, गोरमाटीरो। ये पक्का हमने केनो, दोई गावड्या केनो। येने ओने करन काई छे? येने पक्का। भीमानाथ अन होळी बाळो कुंभलगडे पर ठीक है। वो ला कतरा छ डोकरा, वो कत वेते, कतेती आये। वो खोज हमने पता। कारण के ताणी मारे एक नंबर विनंती जरा। मन मालूम है। हाँ, का मनक्या स्टेज छोड़ हेर जाते, ये साला जाच करता है। कत पत्ती मारे, कत दीवो लगत को मन मालूम छे। हाँ। मन मालूम छे। कत खटी खोरे तो कत दीवो लगत को। ओर वाट सुधरण लागत नी। हाँ। ओर अबे वाट, आडा गोडा वाट सादरी वाला। हाँ। अबे सुध करण लागत तू। हाँ, कोनी आपण बापू क्यों वाट, हाँ, बिचारा। चव्हाणेर छोरी, वाह। भुक्यार छोरा, चव्हाणेर छोरी, कोनी भुक्यार छोरी रो। वाह रे वाह। भाला भिका भाई भाई सगाई किदे माईर माई, थूक पडत गाडीर माई। हाँ, हाँ। वो भुक्यार छोरी, भुक्यार छोरा, असा